आप सबके नमस्ते व प्रणाम। जय श्री राम। भोजपुरी के दर्शक और भोजपुरी के कलाकार जो ना चीज के इंतजार करते रहो अब लागत अब पूरा हो जाई और दिल एक खबर के देख के एकदम गदगद हो गई बा। ऐसा का बात आप लोग पूरा वीडियो में बनल रह जा, हम सब कुछ बताई। जी हाँ, आज एक पावर स्टार पवन सिंह अपना इंस्टाग्राम आईडी से एक वीडियो शेयर करी बड़न, जो वीडियो बा न्यूज 18 के जो पर चलावल गई बा न्यूज कि गोरखपुर में फिल्म सिटी बने जा रहा बा। जो ना चीज के इंतजार, जो ना चीज के आशा लगा के हमनी के बिहार सरकार से बैठा नहीं जा, लेकिन बिहार सरकार ना पूरा कैलस तो का भइल। महाराज जी बानी, महाराज जी श्री योगी आदित्यनाथ जी लागत है इच्छा के पूरा कर दी। लागत कि अब भोजपुरी के स्टार के, भोजपुरी के कलाकार के अब मान सम्मान मिली। हम ऐसे काहे कहतनी कि मान सम्मान वाला बात आप सबके बता दी कि ये वीडियो के शेयर करते हुए कुछ भैया लिखले बड़न। आज पढ़ के ऐसा लागल हा कि अपना मिट्टी के लाल, अपना मिट्टी के सुपरस्टार के इतना ज्यादा तिरस्कार सहे के पड़त रहे, इतना ज्यादा अपमानित होके के पड़त रहे। भाई साहब भैया में लिखत रह कि हम एक इच्छा रखले रही कि भोजपुरी खतरा एक फिल्म सिटी बनो जौन की गोरखपुर में अब बने जा रहा बा। हम बहुत ज्यादा तिरस्कार सहले बनी, हम बहुत ज्यादा अपमानित भइल बनी। रवि किशन जैसन सुपरस्टार के अपमानित होके के पड़ल बा, दर दर के ठोकर खाए के पड़ल बा। लेकिन अब ना, अब भोजपुरी के टेक्नीशियन होकस, चाहे छोटा कलाकार होकस, चाहे बड़ा सुपरस्टार होकस, अब केहू के ये अपमान ना सहे के पड़ी। आप लोग के हमारा बात पर विश्वास ना हुई तो आपके खातिर बगल में स्क्रीनशॉट लगा दे बनी और आप जाके इंस्टाग्राम पर चेक भी कर सकतनी इस चीज के कि भैया शेयर कैले बनी के नहीं कैले। बाकी अगर फिल्म सिटी बनता गोरखपुर में तो भाई साहब बहुत लोग के रोजगार मिले वाला बा। आप लोग के कैसन खबर लगा बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा और एक मजाक में मतलब जा ऐसे कि आप जानत नहीं कि पूरा इंडिया में अगर कोनो सीएम बने तो महाराज जी योगी आदित्यनाथ जो कह देवलन तो कह के मानेलन और ये एकदम होना तय बा। और उहिजा के सांसद भोजपुरी स्टार रवि किशन भैया बानी तो ये तो अब पूरा पक्का होके वाला बा। और एकरा खतिरा बहुत दिन से इंतजार रहे कि कोनो यूपी बिहार में फिल्म सिटी बन जाए। बाकी अगर बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो चैनल के सब्सक्राइब करके भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के साथ आप लोग जुड़ जाए जा। और ये वीडियो के अच्छा लागल होई तो लाइक कर दे जा।